हम गायक विपुल बिहारी, घर देदौर, थाना बख्तियारपुर, जिला पटना, बिहार। सब श्रोता समाज, पूरा देशवासी, हर लोग के हम तरफ से प्रणाम बा, नमस्कार बा। सबसे यही भी हमारा गुजारिश बा, रिक्वेस्ट बा कि सब कोई घरे में रही, काहे कि कोरोना ऐसा बीमारी बा, ऐसा बीमारी पूरा विश्व में फैलल बा। एकरा खातिर यही दवाई बा कि सब कोई घर में रही, मुंह में मास्क लगाई, साबुन से हाथ धोई, यही एक मेन दवाई बा। और यही काम सब कोई मिल के करी भैया जी। यही खातिर एगो हमारा गीत बा, सुनल जाए। यही काम करे के बा। क्या हो? कोरोना के सब मिल भगई है, भैया कहीं ना जइहा। कोरोना के सब मिल भगई है, भैया कहीं ना जइहा। घर में रहे के बाद आई बात पर तुम ध्यान दे। कोई से ना हाथ नहीं बोले मीटर के दूरी भैया सबसे बनैहा। कोई से ना हाथ नहीं बोले मिलैहा। मीटर के दूरी चाचा सबसे बनैहा। आविका साबुन से हाथ हरदम धोइहा हो, भैया कहीं ना जइहा। साबुन से हाथ हरदम धोइहा हो, भैया कहीं ना जइहा। हरही मेरा मना करिहा हो, भैया कहीं ना जइहा। ध्यान रखो। इमरजेंसी में बाहर जाइए, मुँह मास्क लगाइए।
बंसी